ते का करत हस बे? ये दे, नहीं दिखत हे गांजा, बाबा के प्रसाद हे, अउ का? गांजा। अरे बढ़िया हे भाई, मस्त गांजा पिए, सन्नाटा रही, त कोई टेंशन नहीं। 1 घंटा के हे, ओकर बाद फेरे चाही। मोर इतना भयंकर टेंशन चलत हे बे, ते गांजा गांजा कहत हस, समझ नहीं आत हे। कतेक मार टेंशन हो गे हे तोला? अब बताहा ना, तोर अभी गांजा के नशा उतर जाही। बता, ले ना बता ना, अब संग में बैठे का करबे, बता। मैं कथों ना, दुनिया में सब चीज होय, हाँ। बहिनी मत होय। हाँ, काबर, अइसना का हो गे? अभी रक्षाबंधन आत हे, हाँ। त मोला कहत हे कि ए टूरा, अइसे कहत हे, त मैं कहें, का हो गे, अइसे कहत हे? त रक्षाबंधन आत हे रे, त मोर बर का लेबे कहत हे। त मैं कहें, का लेबे? ले लेबे, लुगरा उगरा ले लेबे, नहीं त सूट उट पहनबे, सूट ले लेबे। ठीक कहें नहीं बता? नहीं, नहीं, ठीक कहेच एकदम। ठीक कहें ना? अउ का देबे यार, हव। अउ त उसने हे ना, हाँ, त साटी उटी ले ले अइसे कहितेंव, हाँ, त चूड़ी उड़ी ले ले कहितेंव। हाँ, जेन भी हे, नाक कान के ले ले अइसे कहितेंव। हाँ, थोड़ा, एतके ना कहितेंव। हाँ, हाँ, हाँ। अब वो का कहत हे? का कहत हे? मैं नहीं लेंव अइसना, मोला कुछ बड़े गिफ्ट दे कथे। तोला गुटखा खाय ल त 10 रुपया देत रहेंव ना, अइसे। हाँ। ओला पैसा कमा कमा के धरात रहेंव, तोला नहीं जानिस, नहीं ध्यान दिस अभी तक के। हैं? अउ कहत हे कि बड़े गिफ्ट चाही। का बड़े गिफ्ट चाही? बढ़िया सुग्घर ओला एक ठो साटी वाटी दे देबे, नहीं तो कुछ कपड़ा अबे नहीं मानत हे ना, मोला आईफोन चाही कथे। तोला हंसी आवत बे, आईफोन, आईफोन, आईफोन अभी 15 कथे तेन कतका के जानथस? 1.5 लाख के हे। ते कभू देखेस 1.5 लाख? उहू म काबर कथे जानथस? 150 नहीं देखे भैया। ते मैं कहेंव काबर लेबे नोनी आईफोन? हाँ। त मोर संगी मन ती हवय गा, त महूं आईफोन लेहूं, त अइसे इंस्टाग्राम म रील बनाहूं कथे। वो तो ओतेक महंगा फोन ला का करही वहाँ? अब दूसरइया बतात हंव। वो तो हो गे, इंस्टाग्राम म रील बनाहूं कहिके। हाँ। ठीक हे, अउ बेंदरी कस मुंह बना के बनाथे नहीं? हाँ, हाँ, तेने वाला, हाँ। त रील बनाहूं कथे। अब दूसरा चीज, हाँ। मैं कहेंव मोर ती पैसा नहीं बहिनी, त अउ कुछ ले ले, छोटे मोटे मोबाइल ले ले, 15-20 हजार के, 20 हजार तक मैं किस्त में देवा दे, हाँ, कहीं, हाँ, 25-30 हजार तक देवा दे। हाँ, बढ़िया मोबाइल आ जाथे। हाँ, हाँ। नहीं, आईफोन चाहिए, ओकर कैमरा क्वालिटी अच्छा रहिथे। अब त मोला कहिस के तोला मैं पैसा जुगाड़ करे के तरीका बताओं कहत हे। त मैं कहेंव बता, अइसे कहेंव। एती देख ना बे। हाँ। मुड़ी ल तरी डहर गड़िया गड़े, तोर गांजा भागे जाथे। ये हमर मेन काम हे ना गा, समझत नहीं तैं, हाँ। ये हमर जिंदगी चलात हे। का बताएं रे भाई, सुन मैं बतात हंव। हाँ। तहाँ कहत हे, तोला जुगाड़ तरीका बतात हंव। हाँ। चीज त मैं कहेंव बता। हाँ। त कहत हे, तोर जतका संगी हे, कै झन संगी हे? मैं कहेंव मोर 100 झन संगी होही। हाँ। त 100 झन संगी होही, सब ती ले 1-1 हजार मांगबे त तो हो जही कहत हे। इसने होथे? कोई नहीं। कोई दिही? मोर तिर मांग में नहीं दो। मोर तिर तो शाम के तो गांजा जुगाड़ नहीं हे मोर तिर, मैं कहाँ ले देहूँ तोला? ठीक। अब ओखर बाद तह कहत हे, मैं कहेंव चल ठीक हे, मान ले, हाँ। मांगत हंव। त सबले पहिली मैं फोन करेंव उपेंद्र ला। हाँ, वो गोलू ला, दूती वाले गोलू ला, हाँ, गैस वाले ला। हाँ। त ओ कहिस, "भाई, मोर पापा के तबीयत खराब हे रे, नहीं त पक्का त 1000 कथस, मैं तोला 10,000 दे देतेंव," कहिस। अरे, हाँ, आदमी बढ़िया हे भाई, बढ़िया बता रहिस हे मोला, ओकर बता रहिस ना, कुछ तबीयत खराब के समस्या हे। ओकर छोटे भाई तरुण हे छोटा, हाँ। ओला फोन करेंव, हाँ। त ओ कहिस, "भाई, मोर अभी नवा नवा बिहाव होए हे, पूरा सब पैसा खर्चा हो गे हे, अउ जानत तो हस, पापा के तबीयत खराब हे, त हमर सब उठ गे," कहिस। हाँ, ठीक तो कहिस हे, हाँ, नहीं हे बेचारा भाई, अपन समस्या बताइस। हाँ। अब ओकर बाद मैं फोन करेंव काला, बबलू ला, हाँ। जूता चप्पल दुकान, मोबाइल दुकान वाले ला। हाँ, हाँ। ओ ह कहत हे, "भैया, अभी मोर घर लइका होए हे, त मैं अभी नहीं दे सकूँ।" हाँ। अभी ओखर घर छट्ठी उट्ठी हे नहीं, बता, करही कि नहीं करही, बता। बहुत खर्चा यार ओहू में, हाँ। फिर मैं रानू ल फोन करेंव। हाँ। रानू ल फोन करेंव त रानू कहिस, "भैया, मोरो त अभी बिहाव होए हे गा। हाँ। सब बिहाव में खर्चा होए, तब मैं कहाँ ले पैसा दे पाहूँ?" कहिस। हाँ। भाई, अपन जगह सही हे। हाँ। सही हे कि नहीं? हाँ। अब ओखर बाद ठीक हे, मैं छोड़ अइसे कहेंव गा। तहाँ मैं तुलसी ऑटो पार्ट वाले ल फोन करेंव। हाँ, ओला, वो भंगरा नंगरा ला। अब ओखर ती वो का ना हिटलर। हाँ। अब ओला मैं फोन करेंव त कथे, "भाई, नहीं, धंधा पानी नहीं हे रे, बरसात में कहाँ ले तोला पैसा देंव मैं ह?" हाँ। अइसे कहि दिस। हाँ। अब बता, अब सब झन दोस्त मन ल फोन करत हंव, अपन अपन समस्या बतावत हे। हाँ। हैं? त कोनो बड़े आदमी ल नहीं लगाते यार, जेन कर्जा बड़े, सुन, बड़े आदमी ल बतात हंव। मन्ना मेडिकल वाले ल फोन लगाएंव। हाँ, डॉक्टर ला। डॉक्टर ला। हाँ। मन्ना मेडिकल वाले ल फोन लगाएंव, त ओ ह कहिस कि भाई, मैं ह तोला, मैं पहले पैसा कतका लेबे कहिस, 20,000 कहि देंव। हाँ। 20 तो नहीं दे सकंव भाई, 5,000 मोर ती भी हवय, ले ले। 5,000 ला का करबे तैं? अरे कम से कम दे दूँ अइसे कहिस। त मैं अपन बहिनी ल कहेंव कि बहिनी, मोर तीर जइसे 5000 जुगाड़ बनत हे, त कुछु कहीं ले लेव, लुगरा सुगरा कुछु कहीं ले लेव। नहीं, नहीं, आइच फोन लेहूँ कथे। त मैं कहेंव पइसा नहीं होथे त का करंव? अइसे कहिके। त हाँ, फेर मैं हा, मोला कहत हे, तोला एक ठो अउ आइडिया हे कही, मोर ती अउ जुगाड़ हे, तोला बताहूँ अइसे कहिके। त बता अइसे कहेंव। त ओह कहत हे, ए भैया, मैं अइसे ना यूट्यूब में देखे रहेंव, आदमी एक ठो किडनी में तको जिंदा रहि जाथे अइसे कहिके। त मैं कहेंव, हाँ भाई, रहि तो जाथे, मैं कहेंव, बने पूछिस त बता देंव कहिके, है ना? त मोला का कस जानथस? आईफोन त मैं लेच के रइहूँ, कइसनो करके। त मैं कहेंव, कइसे लेबे? त कथे, तोर एक ठो किडनी लेबे। अइसने बहिनी होथे। का बहिनी हे भाई, एला जिंदा मारत हे यार। हैं? ये किडनी ल बेच के ते मोला रक्षाबंधन म दे कथे, अइसने बहिनी होथे। नहीं भैया। हैं? मैं तो कतका सुग्घर समझत रहेंव यार। है ना? एक नंबर तोला खाई खजाना बर पइसा देवय, तोर मस्त सेवा करे हो। ए, रुक, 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 फोन आवत हे। अइसे बहिनी हे गा, तभे नहीं हो, अइसे कहिके कहत रहेंव मैं, नहीं रहना चाहिए। हाँ। हेलो, ए दे मोर बहिनी फोन। हेलो। चुप रही। हाँ बहिनी। ए दे वो तोरे बर अब किडनी बेचहूँ कहत हस, तब कइसे करा? देखत हूँ जुगाड़। ए, ले, ले, ठीक हे, हाँ, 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 ठीक हे, हाँ। का कहत? का कहत? झट रे टूरा, मजाक करत रहे। ए, देखे, मैं कहे नहीं रहूँ, तोर बहिनी कतका सुग्घर हे, अइसने नहीं कर सके वो। मैं ह सही में भाई, मोर जीव खर्रा गे रहिसे। त मैं कहत हूँ यार, अतका सुग्घर बहिनी हे। मर दे रहिसे भाई। हाँ, महूँ जात हूँ त मस्त दीदी ह, मस्त आहे भाई कहिके। अरे मजाक करत रहे रे टूरा, घर आबे रे, रक्षाबंधन म अइसे कहत हे। हाँ। है ना, घर में बाँच गया अभी तो, किडनी के चक्कर में तो पहुँच जा रही मैं। हाँ, तो अइसे हो गे रहिस भाई, फंसिया जाते इसलिए। सही में कथस भाई, बढ़िया यार मोर बहिनी। वो दे कुछु मत लेबे रे, मैं बांध दूँ, मैं पइसा दूँ कहिस तो ले 1000। अब तो समस्या का हल हो गया ना। 1000 दे हाँ, कहे। तो समस्या का हल हो गया ना। चल भाई, बांध दूँ, गांजा, चल, 100 रुपया के गांजा मोर तोड़ डहले रही। हाँ, चल, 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 वो 1000 मिले हैं, तो मैं 100 रुपया। हाँ, एला बाद में पीहूँ, एला मैं बांध के रख देता हूँ। चल, चल, चल भाई, चल। चल।